कृषी विद्यापीठाचे होते ते शिलेदार, आता मिळणार वसंतराव नाईक यांना 100% भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार। बापवरी उनकी याडी माता, नाम कमाय गोरुम, महाराष्ट्रेम रकाडो सत्ता। स्वाभिमान जाग उठो, जानेरो गोरूरो, वसंतरावेरो हेतो तो सहारो, वेतो तो आधार गोर गरीबेरो। गरीब घरेर वाडी वस्तीम शिकारो शाळा, गरीब घरेर वाडी वस्तीम शिकारो शाळा, काटा भाटा माईती कन कन किदो रे ऊ गोळा। कोनी किदो परवा ऊ सोतारे जीवेरो, वेला वेलाती शिकन। कोनी किदो परवा ऊ सोता जीवेरो, वसंतरावेरो हेतो तो सहारो, वसंतरावेरो हेतो तो सहारो। वेला वेलाती शिकन पुसदेन ऊ हेगो वकील। वेला वेलाती शिकन पुसदेम ऊ हेगो वकील। नाज राजकारणेरो मंत्री पदे पर हेगो सामील। 11 वर्ष मुख्यमंत्री वेतो तो महाराष्ट्रेरो, वसंतरावेरो हेतो तो सहारो, वेतो तो आधार गोरो गरीबेरो। परदेश हिंडताणी ऊ तो किदो रे हरित क्रांती। परदेश हिंडताणी ऊ तो किदो रे हरित क्रांती। 100 शिडेरी बिजवानी अभिनंदन किदे सारी मंत्री, किदे सारी मंत्री। वसंतरावेरो हेतो तो सहारो, वेतो तो आधार गोर गरीबेरो, वेतो तो आधार गोर गरीबेरो। खूप खूप धन्यवाद। एर नंतर आपले समोर एक अच्छे व्यक्तिमत्व आपल्या समोर आमेले छ। तो वरसारू बी मी ती लाईन बोलू छू। बोलके करण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन। योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक असते योग्य मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन। आणि पुढील मार्ग